السلام علیکم، RN نیوز کے ساتھ میں ہوں اکمل اشرف۔ ہیڈ لائنز آپ نے جانی ہے، بڑھتے ہیں خبروں کی تفصیلات کی طرف، اور سب سے پہلے افسوسناک خبر شامل کرتے ہیں سکرنٹ سے، جہاں بس کی موٹر سائیکل کو ٹکر 2 خواتین جاں بحق جبکہ ایک شخص زخمی ہو گیا۔ زخمی کو PMC ہسپتال نواب شاہ منتقل کر دیا گیا۔ سکرنٹ کے نواحی علاقے دلیل دیرو کے قریب بس کی موٹر سائیکل کو ٹکر، بس کے ٹکر لگنے سے 2 خواتین رضیہ انر اور ہیرا انر موقع پر جاں بحق جبکہ کامران انر شدید زخمی ہو گیا۔ جاں بحق اور زخمیوں کو السلام علیکم، RN نیوز کے ساتھ میں ہوں اکمل اشرف۔ ہیڈ لائنز آپ نے جانی ہے، بڑھتے ہیں خبروں کی تفصیلات کی طرف، اور سب سے پہلے افسوسناک خبر شامل کرتے ہیں سکرنٹ سے، جہاں بس کی موٹر سائیکل کو ٹکر 2 خواتین جاں بحق جبکہ ایک شخص زخمی ہو گیا۔ زخمی کو PMC ہسپتال نواب شاہ منتقل کر دیا گیا۔ سکرنٹ کے نواحی علاقے دلیل دیرو کے قریب بس کی موٹر سائیکل کو ٹکر، بس کے ٹکر لگنے سے 2 خواتین رضیہ انر اور ہیرا انر موقع پر جاں بحق جبکہ کامران انر شدید زخمی ہو گیا۔ جاں بحق اور زخمیوں کو PMC ہسپتال نواب شاہ منتقل کر دیا گیا۔ ذرائع کے مطابق متاثرین موٹر سائیکل پر حساس پروگرام کے پیسے لینے جا رہے تھے۔ معطلی شہر کے باسیوں نے اپنی مدد آپ کے تحت شہر کو صاف بنانے کا عزم کر لیا۔ شہریوں نے دکانداروں اور ریڈی بانوں کو کوڑا مناسب جگہ پر پھینکنے کا مشورہ دیا۔ شہریوں کا کہنا ہے کہ معطلی شہر ہم سب کا گھر ہے اور اس کو صاف رکھنا بھی ہم سب کی ذمہ داری ہے۔ دکاندار آج سے عہد کر لیں، اپنی دکان کی صفائی کے بعد کچرا باہر سڑک پر نہیں پھینکیں گے بلکہ کوڑا دان میں ڈالیں گے۔ ریڈی بان سبزیوں اور پھلوں کے بقایا جات سڑک پر پھینکنے کے بجائے مناسب جگہ پر پھینکے، جبکہ عام شہری بھی کوڑا کرکٹ مین شاہراہوں پر جگہ جگہ پھینکنے کے بجائے ڈمپنگ پوائنٹ پر لے جائیں تاکہ ہمارا شہر صاف رہ سکے۔ تحصیل ہیڈ کوارٹر ہسپتال کروڑ پکا کی ایمرجنسی اور نیو وارڈ میں سینٹرل آکسیجن سینٹر سسٹم نصب کر دیا گیا۔ اس سے انتہائی سیریس مریضوں کو علاج کی بہترین سہولیات میسر آئیں گی۔ اس سلسلے میں مزید دیکھتے ہیں اصغر رحمانی کی یہ رپورٹ۔ جی بالکل، تحصیل ہیڈ کوارٹر کروڑ پکا ہسپتال میں طبی سہولیات میں اضافہ کر دیا گیا ہے۔ ایمرجنسی وارڈ میں جدید سینٹرل آکسیجن سسٹم نصب کر دیا گیا، جس سے ایمرجنسی میں آنے والے مریضوں کو آکسیجن کی سہولت میسر ہوگی۔ سانس کے مریض، امراض اور چھاتی کے مریض کو علاج کی بہتر سہولت ملے گی۔ تحصیل ہیڈ کوارٹر ہسپتال کروڑ پکا کے MS ڈاکٹر حفیظ نے بتایا ہے کہ ہمارے تحصیل ہیڈ کوارٹر ہسپتال میں سینٹرل آکسیجن سسٹم نصب ہو گیا ہے، جس سے ایمرجنسی اور نیو وارڈ میں آنے والے مریضوں کو بہت سہولیات ملیں گی۔ آکسیجن کی جو پہلے کمی تھی وہ پوری ہو گئی ہے۔ گورنمنٹ نے اچھا اقدام اٹھایا ہے، مریضوں کو کافی فائدہ ہوگا۔ جن جن بیماریوں میں آکسیجن کی کمی ہے ان بیماریوں میں فائدہ ہوگا اور ان کی آکسیجن کی کمی پوری ہو جائے گی۔ وارڈ میں داخل ہر بیڈ پر آکسیجن کی سپلائی میسر ہوگی۔ ایک وارڈ میں 14 آکسیجن سلنڈر لگائے گئے ہیں۔ کیمرہ ٹیم کے ساتھ محمد اصغر رحمانی، RN نیوز، کہروڑ پکا۔ DSP سرکولر کی بڑی کارروائی، لیاقت پور میں اندھے قتل کے ملزم کو آلہ سمیت گرفتار کر لیا۔ اعلیٰ کارکردگی پر DPO اسد سرفراز نے پولیس ٹیم کو شاباش دی۔ تفصیل جاننے کے لیے بات کرتے ہیں اشرف علی بھٹی سے۔ جی اشرف، آگاہ کیجیے کہ اس حوالے سے کیا تفصیلات ہیں آپ کے پاس؟ جی، لیاقت پور میں آمنہ بی بی کے اندھے قتل کا سراغ DSP سرکل لیاقت پور نے لگا لیا۔ قاتل کو گرفتار کر کے اس سے اعلیٰ قتل کلہاڑی بھی برآمد کر لی۔ لیاقت پور کا نواحی علاقہ ہے چک چولستان 213 2L میں 14 نومبر کو 36 سالہ آمنہ بی بی کو کلہاڑی کے بے در پہ وار کر کے قتل کر دیا گیا تھا، جس کا کوئی بھی سراغ نہیں مل رہا تھا۔ DSP سرکل لیاقت پور اسلم خان اور SHO تھانہ تصبم شہید محمد ارشد ساجد اور اقبال جگلانی SI کی سرپرستی میں DPO رحیم یار خان اسد سرفراز کے احکامات کے مطابق ٹیم تشکیل دی اور جلد سے جلد اس اندھے قتل کے ملزم کو گرفتار کرنے کا ٹاسک دے دیا۔ شک کی بنیاد پر جدید ٹیکنالوجی سے مدد لے کر مجرم محمود عرف بابو کو جب گرفتار کیا گیا تو دوران تفتیش مجرم نے اقبال جرم قبول کر لیا اور اعلیٰ قتل بھی پولیس کے حوالے کر دیا۔ قتل کی وجہ مجرم نے بتایا کہ آمنہ بی بی سے شادی کرنا چاہتا تھا۔ آمنہ بی بی کے انکار کرنے پر مجرم مشتمل ہو گیا اور کلہاڑی کے بے در پہ وار کر کے اسے بے دردی سے قتل کر دیا گیا۔ جی بہت شکریہ اشرف علی بھٹی ہمیں تفصیلات سے اپڈیٹ کرنے کا۔
सरदार नजीर अहमद जामड़ू, मुबारक फैज सुन्नी और अब्दुल-सत्तार का कहना है कि सिंध भर की तरह रानीपुर में भी सिंधी कल्चर डे भरपूर अंदाज से मनाया जाएगा। इस सिलसिले में तमाम तैयारियां मुकम्मल कर ली गई। शहरी भरपूर शिरकत करेंगे। मजीद जानते हैं सनाउल्लाह से। जी सनाउल्लाह, आगाह कीजिएगा इस हवाले से। गॾु थियण जो, गॾिजण जो, मुबारक ॾींदुसि जो इन ॾींहं ते गॾु थियनि था। एके जो ॾींहुं आहे, ॿधीअ जो ॾींहुं आहे, उन ते गॾिजी पाण में मिलनि था, मोहबत वंडनि था। उन जी सभिनी सिंधियुनि खे, सिंध वासियुनि खे, सिंध में रहंदड़ बलोचनि खे, सिंध जेकी सिंध खे धरतीअ खे पंहिंजी माउ तस्लीम कंदा, उन्हनि सभिनी खे मुबारक हुजे। मां ॿी गुज़ारिश इहा कंदुसि सभिनी खे त को अमलनि कमु कजे, सिंध जी पूरी तरह वारसी कजे। एकता ॾींहुं मल्हाइण में ठीकु आहे, शुक्र अल्हम्दुलिल्लाह, सुठी ॻाल्हि आहे। पर जीअं हाणे पंहिंजे ॿेटनि ते जेको आहे कब्ज़ा पिया था थियनि, पंहिंजे कारूंझर जबल जो मसइलो आहे, त इहो उन ते बि का गॾु थियणु खपे। उन जे लाइ बि को हिकिड़ो गॾिजी इज्तिमाही जेको आहे सो को न को अमल करणु खपे त वधीक बहितर रहंदो। ये हमारा ईद का दिन है, हम भरपूर नमूने से इसको मनाएंगे। हमारा ये बड़ा खुशी का दिन है, इसको बहुत जल्द मनाएंगे। दिसंबर कैसे मनाएंगे? असां ये जेको पंहिंजे सिंध धरती माउ जो ॾींहुं आहे, इहो असां तमामु जोश ऐं जज़्बे ऐं बहितरीन अंदाज़ सां मल्हाईंदा आहियूं। जीअं असांखे ईदूं हूंदियूं आहिनि, ॿ ईदूं वॾियूं ईदूं हूंदियूं आहिनि, त इहे टीं असां सिंधियुनि जे लाइ वॾी ईद आहे, जेका असां तमामु जोश ऐं जज़्बे सां मल्हाईंदा आहियूं। ऐं वॾियूं असां तयारियूं कयूं आहिनि सिंध धरती जी माउ जे लाइ। असां पंहिंजो ॾींहुं मल्हाईंदा रहंदासीं। सैमन शरीफ में हसास कवालियत सेंटर कोरोना फैलाने का मरकज बन गए। मर्दों खवातीन की लंबी कतारें, एसओपीज की खुली खिलाफ वर्जी। शहरियों ने आला हुकाम से नोटिस लेने का मुतालबा किया। सैमन शरीफ में कोरोना वबा के पेश नजर तालीमी इदारों समेत दीगर कारोबारी शोबों को बंद किया जा चुका, मगर हसास कफालत सेंटर ही हुकूमती अहकामात की जजियां बिखेर रहे हैं। कफालत सेंटर पर कैश डिस्ट्रीब्यूशन के दौरान एसओपीज का कोई ख्याल नहीं रखा जा रहा, न मास्क का इस्तेमाल और न ही समाजी फासला रखा गया। मर्दों खवातीन लंबी कतारों में खड़े हैं। शहरियों ने आला हुकाम से नोटिस लेने का मुतालबा किया। चमन और गिरदनवा में नौजवान की बड़ी तादाद नशा के आदी बनने लगी। मंशियात फरोश खुलेआम नस्ल नौ का मुस्तकबिल तबाह करने लगे। शहरी, सियासी और समाजी हलकों का इजहार तशवीश। तफसील बता रहे हैं हबीबुल्लाह बशीर दोस्त। जी हबीबुल्लाह, आगाह कीजिएगा इस हवाले से, क्या अपडेट है आपके पास? जी बिल्कुल, पाकिस्तान में तकरीबन 76 लाख अफराद मनशियात की हदी हैं। इनमें से 78% मर्द और 22% खवातीन हैं। ये लोग शराब, हेरोइन, चरस, अफ्यून, बंग, क्रिस्टल, आई, समद बॉन्ड और सुकून बख्श अद्वैत सभी कुछ इस्तेमाल करते हैं। अब चमनशेर समेत कोयटा में भी मनशियात के अदी अफराद में सरंज से नशा करने वालों की तादाद सबसे ज्यादा है। ये अफराद नशे के लिए एक दूसरे की सरंज इस्तेमाल करते हैं, जिससे वो HIV, एड्स और हेपेटाइटिस समेत कई तरह की बीमारियों का शिकार हो जाते हैं। माहिरीन के मुताबिक पाकिस्तान दुनिया में मनशियात की गैर कानूनी स्मगलिंग का एक अहम रूट भी है। आज की तैयारी में इस्तेमाल होने वाली मखसूस केमिकल्स बासानी मिल जाते हैं और ये अज्जा अब चमन में दस्तियाब होने के साथ साथ ऐसा है जिन पर कोई पाबंदी आयद नहीं है और न ही लगाई जा सकती है। आज की इस्तेमाल की रोकथाम में एक और रुकावट ये भी है कि इसकी फरोख्त रिवायती अंदाज में नहीं की जाती। इसको सरेआम बेचने के लिए आर्डर मिलने पर सप्लाई होम डिलीवरी के जरिए की जाती है। दूसरी तरफ क्रिस्टल, मेथ या आइस की इस्तेमाल से नींद की गायब हो जाने, ताकत के एहसास और खुशी की जज्बात के साथ साथ मुतल्लिका अफराद जहरियाना रवैये में शिद्दत भी आ जाती है, जबकि ब्लड प्रेशर में इजाफा और हार्ट अटैक भी इन मनशियात की इस्तेमाल की तवील अलमदती नतायज में शामिल है। पब्लिक हेल्थ प्रोफेशनल DW के कहने के मुताबिक नौजवानों में नशे की बढ़ती हुई रुझान की सबसे बड़ी वजह बेरोजगारी है, जिसकी वजह से वो डिप्रेशन का शिकार हो जाते हैं। इब्तिदा सिगरेट से होती है, फिर चरस की तरफ जाते हैं, फिर इंजेक्शन का इस्तेमाल इनको ज्यादा मजा देता है और आहिस्ता आहिस्ता ज्यादा मजे की तलाश में वो हीरोइन और दिगर नशों में डूबते चले जाते हैं। 10 साल या इससे भी कम उम्र के ऐसी नाबालिग बच्चे जो अमूमन फैक्ट्रियों में या पेट्रोल स्टेशनों पर काम करते हैं, वो अपने माहौल की वजह से समद, बॉन्ड्स, पेट्रोल जैसी सस्ते लेकिन खतरनाक नशे के आदी हो जाते हैं। फिर एक बार जब उन्हें ऐसी नशे की आदत हो जाती है तो वो दिगर मनशियात भी इस्तेमाल करने लगते हैं। जी बहुत शुक्रिया हबीबुल्लाह बशीर दोस्त, हमें तफसीलात से अपडेट करने का। हेड पंचनद पेट्रोलिंग पुलिस की माह नवंबर की कारकर्दगी रिपोर्ट जारी। पेट्रोलिंग पुलिस ने गुज़श्ता माह मुख्तलिफ नौइयत के 97 मुकदमा दर्ज कराए। DSP नमरीन मुनी ने मीडिया से गुफ्तगू करते हुए बताया कि माह नवंबर के दौरान पेट्रोलिंग पुलिस ने गैर कानूनी असला, शराब, मंशियात फरोश, जाली नंबर प्लेट वाली गाड़ियों, मोटरसाइकिलों के मालकान के खिलाफ मुख्तलिफ नौइयत के 97 मुकदमा दर्ज कराए। इन्होंने कहा कि कोशिश कर रहे हैं गश्त मजीद बेहतर बनाया जाए ताकि अवाम को मजीद सहूलत फराहम की जाए।
वज़ीर दाखिला बलोचिस्तान ज़ियालांगू पाक अफगान बॉर्डर पर शहीद मतीउल्लाह की फातिहा हानी के लिए चमन पहुंच गए। MPA असगर खान अचकज़ई भी वज़ीर दाखिला के हमरा है। वज़ीर दाखिला बलोचिस्तान ज़ियालांगू ने शहीद मतीउल्लाह की रहायश गाह पर जाकर फातिहा हानी की और अहले खाना से इजहार ताज़ियत किया। मीडिया से गुफ्तगू करते हुए ज़ियालांगू ने कहा कि चमन सूबे में मुश्किलात ज्यादा है, मिलकर हल करने की कोशिश करेंगे। हमारी फोर्स A और B दोनों एरिया में काम कर रही है। सिक्योरिटी फोर्सेज की इस मुल्क के लिए लाजवाल कुर्बानियां हैं। इन्होंने कहा कि लीव्स फोर्स के लिए नई गाड़ियां जल्द फ्राहम करेंगे। शेख रशीद ने कहा कि PDM वगैरह सब बोल जाएं, इमरान खान 5 साल पूरे करेगा या 5.5 किलोमीटर होगा। हम ये चाहते हैं कि एक बहुत मॉडर्न जो बॉर्डर्स है, सिक्योरिटी हो, वहाँ आर्मी हो, वहाँ रेलवे हो, वहाँ पे कस्टम क्लियरेंस हो। सो उसके लिए हम विजिट करने आए हैं इस वक्त बॉर्डर पे, और रेलवे की हद तक यही है। मैं कमांडर साहब का शुक्रिया अदा करता हूँ। थैंक यू। वज़ीर रेलवे शेख रशीद ने चमन में मीडिया से गुफ्तगू करते हुए कहा कि एहतजाज करने वाली 11 पार्टियों के खिलाफ करप्शन केसेस हैं। ये 11 जमातें सिर्फ इसलिए इकट्ठी हैं क्योंकि इनके खिलाफ करप्शन केसेस हैं। PDM कहती है वोट को इज्जत दो, वोटर को कोरोना से मरने दो। कोरोना वायरस की पहली लहर में अल्लाह ने रहम किया, पाकिस्तान महफूज रहा। शेख रशीद का कहना था रेलवे की तरक्की के लिए ML1 मंसूबा अहम है। रेलवे के निजाम को मरहलावार तरक्की दे रहे हैं। रेलवे का एक प्लॉट फरोख्त करें तो रेलवे का हसारा दूर हो सकता है। लदेवाला वरेच हफ्जाबाद जो कि काफी अरसे से टूट फूट का शिकार थी, गुज़श्ता रोज इसकी तामीर मुकम्मल होगी, जिसका आज PTI रहनुमा मियां तारिक महमूद के बेटे उम्मीदवार PP 62 मियां हसन यूसुफ ने इफ्तिताह कर दिया। मजीद इस हवाले से जानते हैं नुमाइंदा न्यूज़ रमजान बशीर से। जी रमजान, आगाह कीजिएगा इस हवाले से क्या तफसीलात हैं आपके पास? जी बिल्कुल, लदवा वलायत हफ्जाबाद रोड जो कि काफी अर्सा से टूट फूट का शिकार था, गुज़श्ता रोज इसकी तमीर मुकम्मल होगी, जिसका आज PTI रहनुमा मियां तारिक महमूद के बेटे उम्मीदवार PP 62 मियां हसन यूसुफ ने इफ्तिताह कर दिया। इस मौके पर मियां हसन यूसुफ का कहना था कि हमारा मंसूर ही अवाम की खिदमत करना है। हमारे कायद इमरान खान के हुक्म पर गुजरावाला में रिकार्ड करते मंसूबों पर काम जारी है, जिनको जल्द ही मुकम्मल कर लिया जाएगा। इनका मजीद कहना था कि हल्का में PP 62 में और भी मंसूबे मंजूर कराए गए हैं। जी बहुत शुक्रिया रमजान बशीर हमें तफसीलात से अपडेट करने का। यहां पर वक्त हुआ है कमर्शियल ब्रेक का, हमारे साथ रहिएगा।